केमिस्ट्री क्लास 9 बाप 3 सबक 7 हिसो 6 पीरियडिक प्रॉपर्टीज़ बचाव वारो असर शील्डिंग इफेक्ट आया केमिस्ट्री जो उस्ताद नजीउल्लाह चन्ना अवां खे सिंध स्कूल में भलीकार। असांजो जो लेक्चर जो मौजू आहे बचाव वारो असर शील्डिंग इफेक्ट। Shielding effect. The shielding effect describes how electrons closer to the nucleus shield the electrons farther away from the positive charge of the nucleus. Shielding असर बचाव वारो असर असांखे इहो ॿुधाए थो त मर्कज़ जे वेझे वारा इलेक्ट्रॉन कहिड़े तरीक़े सां मर्कज़ खां परे वारनि इलेक्ट्रॉननि खे मर्कज़ जी चार्ज खां या छिक खां बचाइनि था। The core electrons shield the valence electrons from the sum of the nucleus charge. मिसाल जे तौर ते ही जेके इलेक्ट्रॉन आहिनि कोर इलेक्ट्रॉन ही आहे ॿाहिरियों इलेक्ट्रॉन। हाणे जेकी ही ॿाहिरियां इलेक्ट्रॉन आहिनि इन्हनि खे ही मर्कज़ छिकींदो आहे, पर हिन मर्कज़ जी छिक खे ही वारा इलेक्ट्रॉन घटाइनि था ऐं पोइ वरी ही वारा जेके इलेक्ट्रॉन आहिनि उहे पिणु उनखे धकु हणनि था त हिन इलेक्ट्रॉन ते जेका हुनजी छिक आहे उहा घटिजी वञे थी। तंहिंजे करे हिननि जे इन कम खे ऐं हिननि इलेक्ट्रॉननि जे इन कम खे जेको हिन जे मर्कज़ जी छिक खे इहे घटाइनि था इनखे चइबो आहे शील्डिंग इफेक्ट। शील्ड जो लफ़्ज़ु आमतौर ते तव्हां ॿुधो हूंदो, पुराणियुनि फिल्मुनि में ॾेखारियो वेंदो आहे त तीर खां या भाले खां बचण जे लाइ हिकिड़े क़िस्म जी शील्ड जेका आहे ज़िर उहा पंहिंजी बांह ते अॻियां सिपाही झले बीहंदा आहिनि त उहा छा कंदी आहे, ईंदड़ तीर खे उहा रोकींदी आहे। ही जेके इलेक्ट्रॉन आहिनि ऐं ही जेके इलेक्ट्रॉन आहिनि इहे हिन जी छिक खे इहे शील्ड कंदा आहिनि, रोकींदा आहिनि, बचाईंदा आहिनि त उहो जेको ॿाहिरियों इलेक्ट्रॉन आहे उन असर खां इहो बची सघे। हर एटम जो शील्डिंग इफेक्ट जेको आहे उहो बराबरि कोन हूंदो आहे। मिसाल जे तौर ते हाइड्रोजन जो एटम आहे, हाणे ही पाण इलेक्ट्रॉन आहे, इन जे अंदरां के बि कोर इलेक्ट्रॉन कोन्हनि के, इन जे करे हिन जी छिक इन ते डायरेक्टली ओतिरी पवंदी जेतिरी हीअ हुनखे छिकींदो। तंहिंजे करे हिन में शील्डिंग इफेक्ट हिन जे लाइ आहे ई कोन। पर बेरिलियम उन में हे कोर इलेक्ट्रॉन आहिनि, यानी ही ॾिसो त हिकिड़ो शेल आहे अंदरि जेको इन मर्कज़ जी छिक खे घटाईंदो ऐं पोइ घटियल छिक जेका आहे हेसी ताईं पहुचंदी। तंहिंजे करे ही इलेक्ट्रॉन कुझु न कुझु पाण खे हिननि जी शील्डिंग इफेक्ट जे करे सोलो सम्झे थो। पर सोडियम उन जो आख़िरी इलेक्ट्रॉन ॾिसो सभा ॿार आहे, अंदरि हिकिड़ी शील्ड हीअ आहे, ॿी शील्ड हीअ आहे। हाणे इहो हिन मर्कज़ जी छिक खे ॿई शील्डूं घटाईंदियूं त ही वारो जेको इलेक्ट्रॉन आहे उहो अञा वधीक बचाव वारे असर में हूंदो। जेतिरा वधीक शेल हूंदा ओतिरो जेको आहे सो शील्डिंग इफेक्ट वधीक हूंदो। शील्डिंग इफेक्ट फार्मूला इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज जंहिंखे ज़ेड ऐं असां सबस्क्रिप्ट में लिखंदा आहियूं EFF। इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज इज़ द चार्ज एन इलेक्ट्रॉन फील्स व्हेन इट इज़ बीइंग शील्डेड। को बि इलेक्ट्रॉन जेको शील्ड थिए थो, जेको बचाव जे असर में अचे थो, उहो पाण ते जेका मर्कज़ जी छिक महसूसु कंदो आहे उनखे चइबो आहे इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज। जेकॾहिं ही इलेक्ट्रॉन जेको आहे इनखे ही मर्कज़ छिके थो पियो त इन छिक खे चवंदासीं इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज। सोडियम 11 नंबर ते आहे, पर जेकॾहिं मैग्नीशियम खणूं 12 नंबर ते त उन जा ॿाहिरियां ॿ इलेक्ट्रॉन बि पंहिंजे मर्कज़ जी छिक खे महसूसु कंदा। पर जीअं त उहो जेको मैग्नीशियम आहे 12 नंबर ते आहे, 12 प्रोटॉन हूंदसि त उनजी इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज थोरी वधीक हूंदी, 13 प्रोटॉननि वारे में अञा वधीक हूंदी। द इक्वेशन फॉर दिस इज़ इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज मालूम करण जे लाइ इक्वेशन फार्मूलो ही ॾिनल आहे त इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज इज़ इक्वल टू Z माइनस एस। Z छा आहे एटॉमिक नंबर या नंबर ऑफ प्रोटॉन्स ऐं एस छा आहे शील्डिंग इलेक्ट्रॉन। मिसाल जे तौर ते कैलकुलेट द इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज फॉर अ वैलेंस इलेक्ट्रॉन इन फ्लोरीन। हे फ्लोरीन आहे, हुन में वैलेंस इलेक्ट्रॉन आहिनि, इन जे लाइ चए थो त इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज ॻोल्हियो। फार्मूलो रखूं, इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज इज़ इक्वल टू Z माइनस एस। Z छा आहे नंबर ऑफ प्रोटॉन्स, फ्लोरीन में घणा प्रोटॉन हूंदा आहिनि 9,
Z जी जॻह ते रखियोसीं 9 माइनस कंदासीं शील्डिंग इलेक्ट्रॉन। हाणे शील्डिंग इलेक्ट्रॉन ही आहिनि, हे पाण आहिनि ॿाहिरियां वैलेंस इलेक्ट्रॉन, सो ही 2 आहिनि कुल 9 माइनस 2 त इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज जेका आहे उहा आहे 7। सो फ्लोरीन्स न्यूक्लियस हैज़ अ ग्रेटर पुल ऑन इट्स वैलेंस इलेक्ट्रॉन्स। फ्लोरीन जे न्यूक्लियस खे पंहिंजे वैलेंस इलेक्ट्रॉननि ते वॾी छिक हूंदी आहे, सो दोज़ इलेक्ट्रॉन्स वांट टू स्टे वेयर दे आर। तंहिंजे करे ही जेके इलेक्ट्रॉन आहिनि 7 इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज तमामु घणी आहे, ही इलेक्ट्रॉन जिते आहिनि उते ई मौजूदु हूंदा। तंहिंजे करे छा थींदो त गैन एन इलेक्ट्रॉन थींदी, ही फ्लोरीन अञा हिकिड़ो इलेक्ट्रॉन वधीक वठी छॾींदो। वेयर इज़ बेरिलियम हैज़ अ वीकर पुल। बेरिलियम खे वरी इहा जेका इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज आहे उहा घटि हूंदी आहे, उनजी पुल जेका आहे इलेक्ट्रॉननि ते छिक जेका आहे उहा कमज़ोर हूंदी, सो दे आर मोर लाइकली टू लीव। तंहिंजे करे घणा इम्कान हूंदा आहिनि त उहे उनखे उनजा वैलेंस इलेक्ट्रॉन छॾे हलिया वञनि। अचो त असां बेरिलियम खे ॾिसूं। Calculate the effective nuclear charge for a valence electron in bromine. Bromine न पर बेरिलियम, सॉरी हिनखे असां हिते ब्रोमीन खे ड्रायूंसि था, ही आहे बेरिलियम BE इन जी निशानी आहे। हाणे बेरिलियम जे लाइ इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज जेकॾहिं असां ॻोल्हियूं था त फार्मूले जे मूजिबि असां छा कंदासीं, बेरिलियम जो एटॉमिक नंबर 4 आहे, यानी हुन में 4 प्रोटॉन आहिनि, Z उते रखियोसीं असां 4 प्रोटॉन अथसि माइनस शील्डिंग इलेक्ट्रॉन घणा अथसि ही 2। हाणे चइनि मां 2 विया, बाक़ी बचा 2। इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज बेरिलियम जी घणी थी 2, फ्लोरीन जी घणी हुई 7। तंहिंजे करे बेरिलियम जी इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज हिननि ॿाहिरियनि इलेक्ट्रॉननि खे छिके कोन सघंदी, पाण वटि उन्हनि खे बीहारे कोन सघंदी। तंहिंजे करे घणा इम्कान इहे आहिनि त ही 2 इलेक्ट्रॉन जेके आहिनि बेरिलियम जा हिन खां खसिजी वञनि। द मैग्नीट्यूड ऑफ इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज रिलेट्स to how hard the nucleus is pulling on those electrons. इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज जो जेको मिक़दार आहे उहो असांखे ॿुधाईंदो आहे त मर्कज़ पंहिंजनि इलेक्ट्रॉननि खे केतिरो सोघो झले सघे थो। हाणे हिन जी इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज आहे 2 ऐं फ्लोरीन जी आहे 7, त वधीक जंहिंजी हूंदी इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज उहो पंहिंजनि इलेक्ट्रॉननि खे मज़बूती सां झले बीहंदो। फ्लोरीन जी 7 आहे त उन जा इलेक्ट्रॉन उते बीठा हूंदा आहिनि, हिन जी 2 आहे त हिन जा जेके इलेक्ट्रॉन आहिनि इहे हितां निकिरी सघनि था। को ॿियो जेको इलेक्ट्रॉन आहे, जेको एटम आहे जंहिंजी इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज घणी आहे, उहो इन खां इहे इलेक्ट्रॉन 2 खसे सघे थो। शील्डिंग इफेक्ट ट्रेंड अक्रॉस पीरियड में शील्डिंग इफेक्ट जो ट्रेंड बेस्ड ऑन अवर प्रीवियस एग्जांपल्स, गुज़िरियल मिसालनि जी बुनियाद ते वी सी दैट एज यू गो अक्रॉस द पीरियड, असां ॾिसूं था त जीअं तव्हां पीरियड में खॿे खां सॼे पासे था वञो, इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज इज़ लार्जर। इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज जेका आहे उहा वॾी थींदी थी वञे। दिस इज़ बिकॉज दीज एलिमेंट्स हैव द सेम नंबर ऑफ कोर इलेक्ट्रॉन्स। इहो इन जे करे आहे त खॿे खां साॼे पासे था वञूं त कोर इलेक्ट्रॉन्स जो जेको तइदादु आहे उहो साॻियो थो रहे, यानी शील्डिंग इफेक्ट साॻियो थो रहे, बट इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज इज़ गेटिंग लार्जर। पर जेका इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज आहे उहा वधंदी थी वञे एंड शील्डिंग इफेक्ट इज़ डिक्रीज़िंग, ऐं जेको शील्डिंग इफेक्ट आहे बचाव वारो असरु आहे उहो घटि थींदो थो वञे। मिसाल जे तौर ते ॿिए पीरियड खे ॾिसो, लिथियम, बेरिलियम, बोरान, कार्बन, नाइट्रोजन वेंदे नियान ताईं जेके कोर इलेक्ट्रॉन आहिनि उहे साॻा आहिनि। लिथियम जा 2 आहिनि, बेरिलियम जा 2 आहिनि, बोरान जा 2 आहिनि, कार्बन जा 2 आहिनि ऐं नियान जा आख़िर ताईं 2 आहिनि। हाणे कोर इलेक्ट्रॉन साॻा आहिनि त तव्हांजो जेको शील्डिंग इफेक्ट आहे उहो साॻियो आहे, पर उहो घटिजे छो थो, डिक्रीज़ छो थो थिए, छो त हीअं था हलो त तव्हांजो जेको नंबर ऑफ प्रोटॉन्स आहिनि उहे वधंदा था वञनि। लिथियम जा 3 आहिनि, बेरिलियम जा 4 आहिनि, बोरान जा 5 आहिनि, कार्बन जा 6 आहिनि, नाइट्रोजन जा 7 थिया, ऑक्सीजन जा 8 आहिनि। हीअं अचण सां प्रोटॉन वधंदा था वञनि, जेको आहे सो शील्डिंग इफेक्ट उहो साॻियो थो रहे, त छा थींदो, प्रोटॉन वधण जे करे शील्डिंग इफेक्ट घटि थींदो वेंदो, प्रोटॉन पंहिंजे ॿाहिरनि इलेक्ट्रॉन ते पकड़ मज़बूत कंदा वेंदा। त यानी जीअं असां खॿे खां साॼे पासे ईंदासीं त असांजी जेका इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज आहे उहा वधंदी वेंदी, 1.26, 1.58, 1.56, 1.82, 2.07, हीअं अचण सां इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज जेका आहे उहा वधंदी थी वञे। शील्डिंग इफेक्ट ट्रेंड अक्रॉस ग्रुप में शील्डिंग इफेक्ट जो ट्रेंड छा आहे
when we move down from top to bottom in the group, जॾहिं असां ग्रुप में मथां खां हेठि ईंदासीं, the atomic radius increases. एटम जो नीम कतुर वधंदो थो वञे. As more energy levels are added, जीअं जीअं वधीक energy levels add थींदियूं वञनि थियूं, the distance between the outermost electrons and the nucleus gets wider and wider. ॿाहिरीं इलेक्ट्रॉन जे विच में ऐं मर्कज़ जे विच में जेको मुफ़ासिलो आहे उहो अञा वधंदो थो वञे. The shielding effect is increasing due to the extra electrons. वधंदड़ इलेक्ट्रॉननि जे करे या वधंदड़ एनर्जी लेवल जे करे शील्डिंग इफेक्ट जेको आहे उहो वधंदो वेंदो. बट इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज इज़ डिक्रीज़िंग डाउनवर्ड द ग्रुप. पर जेका इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज आहे उहा हेठि हलण सां घटिजंदी वेंदी. मिसाल जे तौर ते लिथियम आहे, ॾिसो त हुनजो ॿाहिरियों जेको इलेक्ट्रॉन आहे हिकु ऐं मर्कज़ जे विच में मुफ़ासिलो हिकु शेल जो आहे. पर सोडियम जे ॿाहिरीं इलेक्ट्रॉन ऐं मर्कज़ जे विच में मुफ़ासिलो ॿिनि शेल्स जो आहे. यानी हेठि हलण सां शील्डिंग इफेक्ट जेको आहे उहो वधंदो वेंदो ऐं जेका इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज आहे उहा घटिजंदी वेंदी. असांजो जेको लेक्चर हिते पुॼाणी ते पहुचे थो. वरी हाज़ुर थींदासीं नए लेक्चर सां गॾु.